अस्सलाम वालेकुम नाज़रीन, 30 टीवी न्यूज़ में बुलेटिन और यहाँ हमारी टीम सबका बुलेटिन मुनासिब है। पेट्रोल महंगो न करियो हाँ तो रुपए जो कदर घटिजे हाँ। वज़ीर आज़म पैकेज तहत 1 करोड़ 40 लख खानदानन के रिलीफ मिलंदो। नाड़े वारे वफाकी वज़ीर मुफ्ता इस्माइल चयो आहे पाकिस्तान जी गरीब आवाम जी ख़िदमत करण पहिरीं अवलियत आहे। जिन जी पगार 40,000 रुपयनि खां घटि आहे उन्हनि खे वज़ीफ़ो मिलंदो। घर जे सरबराह और सुञाणप कार्ड ज़रिए रजिस्टर थी। ख़बर नाहे त 1 जून खां पेट्रोल महांगो थींदो या न। शौकत तरीन पेट्रोल 260 ऐं डीज़ल 273 जो मुआइदो कयो हो। मुस्लिम लीग नून पीपल्स पार्टी ऐं ॿिनि इत्तेहादी पार्टियुनि में नए नैब चेयरमैन जे नाले ते इतफ़ाक़ थी वियो। ज़रीन वाजिब नैब चेयरमैन लाइ जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाक़र जो नालो हुकूमती लिस्ट में सभिनी खां मथे आहे। ज़रीन वाजिब समूरियूं सियासी पार्टियूं जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाक़र जे नाले ते मुतफ़िक़ आहिनि। ज़रीन वाजिब जस्टिस मक़बूल बाक़र जो नालो आसिफ अली सरदारी ऐं शहबाज शरीफ़ में मुलाक़ात में गोर लिखायो। आवाम महंगाई में पीछल आहे, गरीब खानदान रुली विया आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त माण्हू वटि दिली सीमानी तोड़े इलाज ऐं दवाउनि लाइ बि पैसा न आहिनि। माण्हू बेरोज़गार आहिनि ऐं महांगाई आसमान सां ॻाल्हियूं कढी आहे। दिल ते पत्थर की पेट्रोल जा अघु वधाइण जो फ़ैसिलो कयो। हिन मां बाद 28 अरब रुपया क़ौमी ख़ज़ाने मां माण्हुनि खे सब्सिडी ॾिनी। लाहौर की स्पेशल कोर्ट में FIA मनी लॉन्ड्रिंग केस की अॼु ॿुधणी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पंजाब जो वॾो वज़ीर हमदो शहबाज से ॿिया अदालत में पेश थिया। जज केस की ॿुधणी दौरान चयो त जवाबदारनि जी गिरफ़्तारी बाबति मुतज़ाद रिपोर्टूं आयूं आहिनि। हिक तरफ़ लिखियल आहे त मॉडल टाउन जो एड्रेस 41D मौजूदु न आहे। गॾोगॾु इहो बि लिखियल आहे त जवाबदार सलमान शहबाज मुल्क खां ॿाहिरि आहे। सलमान शहबाज सां ताइनती जी वज़ीर लिखियल नाहे। FIA जे प्रोसिक्यूटर अदालत खे ॿुधायो त लिखण वारे खां ग़लती थी आहे। हू लिखणु चाहे पियो त जवाबदार मौजूदु न आहे। सूबे जो खादिम रहियो आहियां। सरकारी खज़ाने मां कॾहिं पघार वरिती न कॾहिं को PAD वरितो। पेट्रोल बि पाण भराईंदो आहियां। पघारूं ऐं PAD जी रक़म 7-8 करोड़ बणिजे थी जेको मुंहिंजे क़ानूनी हक़ आहे। मनी लॉन्ड्रिंग केस में अदालत में ॿुधणी दौरान बयान ॾींदे वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त हुन शुगर खे सब्सिडी नाहे ॾिनी जंहिंसां संदसि ख़ानदान खे 2 करोड़नि जो नुक़सानु थियो। केस में मथस 25 लख रुपयनि जी मनी लॉन्ड्रिंग जा इल्ज़ाम हणिया विया। बयान बाद वज़ीर आज़म अदालत खां वापसी जी इजाज़त घुरी। अदालत वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ हमदो शहबाज खे वञण जी इजाज़त ॾेई छॾी। लाहौर की खास अदालत में मनी लॉन्ड्रिंग केस की ॿुधणी दौरान गैर लाॻापियल माण्हुनि जी दाख़िला बंदि कई वई। वज़ीर आज़म कोर्ट खां इजाज़त वरिती त छा हू पोइते सीट ते वेही रहे। जज वज़ीर आज़म खे वेहण जी इजाज़त ॾेई छॾी। केस की ॿुधणी दौरान अदालत जी कमरे में लोड शेडिंग। जज मामला वारनि खे घुराइण जो हुकुम जारी करे छॾियो। सिंध के वॾे वज़ीर मादली शाह की सदारत हेठि सिहत बाबति इजलास। सिहत वारी वज़ीर डॉक्टर इसरा पेशो, नाणे वारो सेक्रेटरी, वॾे वज़ीर जो स्पेशल सेक्रेटरी ऐं ॿिया शरीक। इजलास की ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो वियो त सिहत खाते जूं 96 स्कीमूं 11.2 बिलियन रुपयनि जे ख़र्च सां जारी आहिनि। हेल्थ सेक्टर जे 75 नईं स्कीमुनि जी लागत 7 बिलियन रुपया आहिनि। वज़ीर आज़म सेक्रेटरी वर्क्स के कम तेज़ करण की हिदायत। सेक्रेटरी वर्क्स मूजिब 10 स्कीमूं जून ऐं 36 स्कीमूं दिसंबर ताईं मुकम्मल थी वेंदियूं।
सिंध सरकार कराची में दखलिन के खात्मे लाइ हिकमत अमली तब्दील करे थी। सिंध के चीफ सेक्रेटरी मोहम्मद सोहेल राजपूत की हिदायतन ते नोटिफिकेशन जारी। नोटिफिकेशन मूजिब सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी दखलिन के खात्मे लाइ कम करण जो मिजाज न है। गैर कानूनी अदावतन खिलाफ कार्रवाई कमिश्नर ऐं डिप्टी कमिश्नर की निगरानी में कई वेंदी। सुपरवाइजरन जिले डेमोलिशन ऐं सब लेवल कमेटी जोड़ी वई। कमिश्नर एडिशनल IG DG SPCA आबाद कमेटी जो चेयरमैन कमेटी में शामिल होंदा। जिले डेमोलिशन कमेटी जो चेयरमैन लाॻापियल जिले जो डिप्टी कमिश्नर हूंदो। SSP डायरेक्टर SPCA एसिस्टेंट कमिश्नर सब रजिस्ट्रार कमेटी जो हिस्सो हूंदा। मुल्क के अक्सर इलाक़न में मौसम गर्म ऐं खुश्क रहंदी। मौसमात खाते जो चवण आहे पंजाब ऐं सिंध के मैदानी इलाक़न में मौसम सख्त गर्म रहंदी। इस्लामाबाद गिलगित बल्तिस्तान आज़ाद कश्मीर कोटहाज समेत मुख़्तलिफ़ इलाक़न में बरसात जा इम्कान आहे।